नाज़रीन, हिन वक्त मां मुख्तियार कार ऑफिस सकंड जे गेट जे आॾो मौजूदु आहियां, जिते अॼु सिंध यूनाइटेड पार्टी पारां एहतजाज कयो पियो वञे। अचो त हिननि खां इन एहतजाज जे बारे में पुछूं त उहे छा था ॿुधाइनि। जेको इहो एहतजाज आहे उहो असांजे यूसी मजीद की तरफ़ां आहे ऐं जेके शहर में बदअमनी हुई उन तक मञूं था, पर अहिड़े जिथे इंसाफ़ मिले, जिथे इंसाफ़ जो तकाज़ो पूरो थियनि उते ई फुरू थियनि त असां चऊं था ॾुख मक़सूदा कयूं, पर जेकर हिनखे घटाए न वियो त असां दायरो वधाईंदासीं। मुख्तियार कार ऑफिस जे अॻियां जेको एहतजाज आहे SUP यूसी मजीद के तरफ़ां त असांजो दोस्त आहे मुमताज़ कीरियो जेको SUP वर्कर आहे, उनजी मुख्तियार कार ऑफिस मां 4 ॾींहं अॻु गाॾी गुम थी वई आहे। हीअ जेको आहे रोज़ु चकर काटींदो आहे पंहिंजे कम सां, त तव्हां ॾिसो पिया त सकण शहर जो अमन अमान तमामु ख़राबु थी वियो आहे। रोज़ु चोरियूं, कंहिंजो वारदात पई थिए, कंहिंजो सामान पियो खॼे, कंहिंजी चोरी पई, मोटरसाइकिल कंहिंजी छा। त असीं जेको आहे सो SSP खां पुरज़ोर अपील था कयूं त महिरबानी करे जेके सकण जूं गाॾियूं वियलूं आहिनि ऐं मुमताज़ कहिड़ी गाॾी वियल आहे बराए महिरबानी बासलामत हिनखे वापसि कयूं वञे। महिरबानी तव्हांजी। असल में छा आहे त साईं हीअ अॼोको जेको असांजो एहतजाज आहे उहो असांजो एहतजाज हितां सकरण जे अंदरि वधंदड़ ॾोहनि जंहिंमें जो मोटरसाइकिल जी चाबी चोरियूं आहिनि, उन खां पोइ मंशियात आहे, उन खां पोइ आए ॾींहं ते को ॾींहुं ख़ाली न आहे। हाणे त इदारनि जो हुननि रुख कयो आहे। असांजा इदारा महफ़ूज़ न आहिनि था, जेकॾहिं हिते CCTV कैमरा हुजणु खपनि, हिते सिक्योरिटी जो सिस्टम हुजणु खपे। मुख्तियार कार जी ऑफिस आहे यार, उन मां जेकॾहिं असांजी गाॾी दोस्त जी वई आहे, असां इन लाइ वेठा आहियूं त हीअ असां उन्हनि खे शॉर्ट नोटिस ते जेको आहे सो असां आया आहियूं त जीअं असांजे दोस्त जी गाॾी वापसि कनि। जे असांजी दोस्त जी गाॾी वापसि न थी ऐं फुरचल शहर जूं गाॾियूं वापसि न थियूं या रक़मूं वापसि न थियूं त हीअ असां एहतजाज जो दाइरो वधाईंदासीं। सकण में अमन अमान जी सूरत हाल तव्हां साफ़ ई दोस्तनि जे आॾो आहे। सॼी रोज़मर्रा ते का फुर आहे, का धाड़ो आहे, को कुझु आहे, पर असांजा सरकारी इदारा महफ़ूज़ न आहिनि। जॾहिं त मुख्तियार कार तालुके जो वॾो हिकिड़ो ऑफिसर आहे, पर उन जे इदारे मां बि का गाॾी चोरी थी वञे त उहे असां कंहिंखे ना आहिल चऊं। हितां जी पुलिस जो कमु सॼो ज़ीरो लॻो पियो आहे। SHO बसि माना कमु करण लाइ तयारु न आहे। हिते शहर अंदरि कल्ह बि हिकिड़े माण्हूअ जी गाॾी फुर थी आहे, पर उन वीचारे खे रत सां लहूं लहान करे उन खां गाॾी फुर करे या माण्हू जी इज़त जान ऐं माल महफ़ूज़ न आहे। असां घुर था कयूं त महिरबानी करे शहर खे अमन ॾियो। जेकॾहिं अमन न ॾिनो वियो, असांजो 20 तारीख़ वारो प्रोग्राम आहे साईं ज़ैन शाह जी अॻुवाणी में मोरल आहे, उहो प्रोग्राम करे जेकॾहिं इन 8-10 ॾींहंनि में जेकॾहिं असांजे मुमताज़ कीरियो वारी गाॾी रिकवर न कराई वई, इनसां इंसाफ़ न कयो वियो त हिकिड़ी डिघी जिदोजहद जो ऐलान कयो वेंदो। पोइ इहे रोड हूंदा, इहे रस्ता हूंदा, इहे हिननि जूं ऑफिस हूंदियूं ऐं इहे असां हूंदासीं। हीअ असांजो एहतजाज आहे। 4 ॾींहं पहिरियां असांजे दोस्त मुमताज़ कीरियो जी जेका मोटरसाइकिल चोरी थी आहे मुख्तियार कार ऑफिस मां, असां हुन जे लाइ हिते वेठा आहियूं। त असां घुर कयूं था मुख्तियार कार खां, SHO सकरण खां, त साईं हीअ जेका गाॾी चोरी थी आहे उहा असांखे वापसि रिकवर कराई वञे। जेकॾहिं न त असां तमामु डिघी जदोजहद जो ऐलान कंदासीं। असां अॼु सिंध यूनाइटेड पार्टी यूसी मजीद कीरियो पारां असांजो दोस्त आहे, असांजो वर्कर आहे SUP जो मुमताज़ कीरियो, जेको पंहिंजे दुनियादारी जे कमनि कारण सां रेवेन्यू जे कम सां आयो हिते मुख्तियार कार ऑफिस में। उन जी 14 तारीख़ ते हितां मोटरसाइकिल जेका असां चोरी थी वई आहे। हाणे असां गुज़ारिश था कयूं इंतिज़ामिया खे त हिकु त असांखे बोरा फोरस जो आज़ार हिते सकण में अॻी घणो आहे, ऐं ॿियो अहिड़ी बदअमनी हूंदी त असां हींअर असांजो मुतालबो त शहरी बि महफ़ूज़ कोन आहिनि, बिल्कुलु कोन। पर जे अहिड़ी हालत हुई त ॿाहिरि कान थी, कोई शहरनि जा कारोबार सिस्टम कीअं हलंदा। असां इंतिज़ामिया खां मुतालबो था कयूं त जे 8 ॾींहंनि जे अंदरि असांजे दोस्त खे गाॾी वापसि कराए न ॾिनी वई त असां दोस्तनि सां सलाह मशवरो करे पंहिंजी एहतजाज तहरीक जारी रखंदासीं। कैमरामैन अकबर रज़ा सियाल सां गॾु रज़ा मोहम्मद सियाल, मेहरान TV न्यूज़ सकरण।